अरे वाह, सुबह सुबह कैसे आज मामा हमर घर? अरे कुछ नहीं भांची, ते मेर घूमत रहेंव ना, त मैं सोचेंव मोर भांची ल देख लेथंव कहिके, तेकरे सेती आएंव भांची तोला देखे बर। अच्छा। हाँ। तो ले न मामा, सुबह सुबह नाश्ता नहीं करात हस? वाह, तुंहर घर बैठे ला आएंव भांची, त मैं नाश्ता थोड़ी करवाहूँ भांची, तेह करवाबे। हमर घर पैसा फलत रहिथे मामा। त मोर करा फलत रहिथे, है ना, मोर करा झाड़ हवय पैसा के। ले न मामा, छोड़ ना, चल 10-10 रुपये मिलाबो, पोहा लेबो। दे ना भांची त 10 रुपये। ले न मामा, स्कूल जाए के बेरा में दे देहूँ। पक्का देबे ना? हाँ मामा। एल धर 20 रुपये, जा पोहा लाबे। हाँ मामा। जल्दी आ। हाँ मामा। ये मामा पोहा। वाह, त का एला मैं बनाहूँ भांची, जा दीदी ल बोलबे। मोला खिसियाही मामा, ते जा बोलबे। अरे ले ठीक हे। ए ले दीदी, पोहा ल बना दे तो। हाँ। देख भांची, अपन अपन बांटा निकालना, ठीक हे? हाँ मामा। एल धर तोर प्लेट। हाँ मामा। आज तो पूरा खाहूँ रे। चल भांची निकाल। हाँ मामा। रुक रे, अभी बतात हँव मैं ला। अच्छा, मोर सामने चालाकी, रुक। रुक मामा, अभी बतात हँव। मोरो बर रे भांची, मोरो बर। अरे भांची, भांची, अरे। आज तो जूठा हो गया भांची, आज तो खाबे नहीं। अब मोर पैसा दे दे रे भांची।